क्लाइमेक्स एकर बहुत खतरनाक है। ऐसे। क्रांति सर चार चांद डाल दे ओमा। मोर सिर्फ दोस्त हवे, मोर कोई रोमांटिक नहीं, भाई के रोमांस है। और सर के तो अतका खतरनाक रोमांस है, आप मन बोरा ओरा देख के डर। हीरोइन के अच्छा, ये बता दो, जेन हीरोइन फिल्म है, वो ज्यादा अच्छा लगथे कि जेन रियल लाइफ में हीरोइन है, वो ज्यादा अच्छा लगथे? अगर तीन हीरो ला एक साथ देखी खारून पार फिल्म में, तो लोगन मन ला का खास देखे बर मिली? प्रचार में बोला थे कि पांच किरदार एक कहानी, हाँ। छठवां किरदार नदी है माँ। अच्छा। जो भी कहानी है वो नदी की इस पार है और ए पार है। कतना गहराई है, समस्या नदी के है, वो सब अपन जिंदगी के समस्या है। लोगन मन ला स्टोरी में का कुछ देखे बर मिली? सब झन, सबके अलग-अलग कहानी है, लेकिन एक जगह आके मिलत है। जिंदगी जैसे ही रहिथे, बहते रहना है, चाहे कैसे भी, कहीं भी मुड़ना हो, कम गहरा, ज्यादा गहरा है, पर चलते रहना है। हाँ। वही हमर फिल्म में दर्शाते हैं, सिंपल और मीनिंगफुल फिल्म। कंपटीशन बहुत है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, चाहे बॉलीवुड इंडस्ट्री में जान, चाहे हॉलीवुड इंडस्ट्री में। कंपटीशन के बीच में खुद ला कैसे प्रूव करते हो? बहुत धन्यवाद करता हूँ कि हाँ, छत्तीसगढ़ के जिन पहली ऐसे सवाल पूछे, पूरा छत्तीसगढ़ में अभी तक मोला से ऐसे सवाल कोनो नहीं पूछे। तीन पिक्चर रिलीज हो गए। मैं समाज के हीरो हूँ मैडम, बिना सुपरमैन शक्ति के। लोग बाग मन के दिल जीते ला मोला आथे और राज करे बर मोला इस सिनेमा के माध्यम चाहिए। सिर्फ पैसा कमाए ला दौड़हा त समाज में बेहतर व्यवस्था नहीं बन सके। लोग बाग मन काम के अलावा आपके पैसा की बात करही। पिक्चर हिट हो गए त पैसा है, पिक्चर फ्लॉप हो गए त हाँ, पिक्चर ठीक नहीं है। ये व्यवस्था ला सुधारे बर मोला ऐसे लगथे, मोर जैसे आदमी के 100 झन होना ज्यादा जरूरी। और मोर से अच्छा कलाकार आप मन ला मैं वादा करत हूँ, आने वाले 200 साल तक नहीं मिला। फिल्म में आपके वाइफ भी आपके साथ में काम करत है। मोर वाइफ? हाँ। राया मानही तो कर लूँ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शील वर्मा और मैं बबलू के किरदार करत हूँ हमर फिल्म खारून पार में। मोर नाम है एवरग्रीन विशाल और मैं विवेक के कैरेक्टर करत हूँ। मैं क्रांति हूँ और पिक्चर में भी क्रांति की कैरेक्टर कर रहा हूँ। उसको मौका मिला, नहीं, मौका नहीं मिला। आप समझिए बात को, जिस बजट में उसको कुदा रहे हैं उतने बड़े जगह से, हमको तो उसका अठन्नी भी नहीं मिलता। तो he is from theatre background, तो इनके पास जो है ना, जो बोलने के लिए रॉ, वो अपने पास है नहीं, अपन तो शुरू हुए हैं अभी। वो अपने पास सिर्फ शो ऑफ है, अपने पास शो ऑफ है, सिक्स पैक है, शो ऑफ है कि हाँ, we are lead actors। अलग-अलग बैठे, दोनों बैठे, हम लोग बॉडीगार्ड की बीच में साथ बैठे। मोर गुरु, मोर कर्ता धर्ता छत्तीसगढ़ के, एला मैं देख देख के बड़े हुए हूँ। हाँ। और तो रे, जब मोर एज तो बता। बड़े कैसे हो गए? ये जैसे भी हो, लेकिन एकर पिक्चर में, मतलब, मैं तो हैरान हो गया हूँ कि एला शांत रखना बड़ा मुश्किल है। और ये पिक्चर में अतना शांत कैसे है? मतलब, एकदम विपरीत कैरेक्टर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में ना एक से बढ़ के एक फिल्म मन आथे, जे फिल्म मन हा हमर छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री म चार चांद लगाए के काम करथे। फिल्म के कहानी, रोमांस और स्टोरी ला लोगन मन खूब पसंद करथे। और इही कड़ी म एक ठन अउ फिल्म आवत हवे, खारून पार। ये फिल्म के नाम सुन के ही आप मन ला ये लगत होही कि कोनो नदी के नाम होही करके। हाँ संगवारी हो, एक नदी के नाव के ऊपर में जो है पहली बार छत्तीसगढ़ में एक ऐसी फिल्म बनाए जात हवे, जिन फिल्म में आप मन ला सब कुछ देखे बर मिली और संगे संग कहानी भी आप मन ला जो है एकदम नवा देखे बर मिली। काहे कि रायपुर के प्रसिद्ध खारून नदी, जेमन ला आप मन सब जानत हो, जो कि महादेव घाट में स्थित हवे और उही महादेव घाट में स्थित खारून नदी के नाम में बने हवे खारून पार फिल्म। ए फिल्म में का कुछ खास होने वाला है, कौन कौन किरदार निभात हवे और कैसे जो है आप मन ला ए बार दूसर फिल्म मन से जो है नवा कुछ देखे बर और सीखे बर मिलही, त ये फिल्म में जो है आप मन ला सब कुछ पता चलही। तो आज हमन बात करबो, जे मन हा जो है ये कलाकार मन मौजूद हवे फिल्म के, हमर सुग्घर गोठ करबो और संगे संग जो है जतना कलाकार मन हवे ये सुग्घर बेरा में हमर संग हवे, त बिना देरी के आप मन ला मिलवा देथन सबो कलाकार से। तो सबले पहले आप तीनों झन, जे मन ह खारून पार फिल्म में बढ़िया किरदार निभाने वाले हो, ठिहा छत्तीसगढ़ की टीम की तरफ से आप मन के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद, जोहार जोहार। खारून पार फिल्म जेन आथे, शुरुआत आप ही से करथन, काहे कि आपके जो किरदार है एमा मुख्य रूप से आप मन निभाए हवो। और फिल्म में वैसे तो रियल नाम आपकी शील वर्मा है, फिर फिल्म में आप मन बबलू के किरदार निभाए जी। हो। बबलू कौन है फिल्म में? ये जो बबलू, कैसी टाइप के बबलू है? चुलबुला है, शैतानी टाइप से है, या फिर एकदम सीरियस कैरेक्टर निभाए हो, ये जानना चाहते हैं। सीरियस तो नहीं है बबलू। बबलू ऐसे है कि जगह के हिसाब से वो हाँ। अपन जो है परिवर्तन कर लेथे। हाँ। जैसे कि मोर एमा दो दोस्त झन है, त जब मैं ओकर मन संग रहिथंव, त एकदम वो जैसे रहिथे शरारती दोस्त बाग मन जैसे घूमत रहिथे बाइक में ऐसे है। हाँ। अउ डीजे मोर बने के सपना है, ऐसे साउंड के काम रहिथे। अच्छा। अउ घर में अतका खास माहौल नहीं रहिथे कि अउ मध्यम वर्गीय व्यक्ति रहिथे अउ जेकर सपना बड़े रहिथे, त अक्सर मिडिल क्लास फैमिली में थोकन तकलीफ होथे। तकलीफ होथे, तो वो भी दिखाए गए हे, एकदम रियलिस्टिक दिखाए गए हे। अउ बहुत ही खूबसूरत एक बाप अउ बेटा के रिश्ता दिखाए गए हे। मोर माँ नहीं है फिल्म में। अच्छा। त बाप बेटा के रिश्ता दिखाए गए हे। अउ त एकर साथ आगे एक बबलू के जिंदगी में एक लड़की भी आथे, रानी। अच्छा। त एक रोमांस के एंगल भी है। अच्छा। अउ बाकी तो फिर क्लाइमेक्स एकर बहुत खतरनाक है। ऐसे। क्रांति सर चार चांद डाल दे ओमा। अउ ये कहानी है कि जैसे हमन बतात हन कि पांच किरदार है, अउ सब झन, सबके अलग-अलग कहानी है, हाँ। लेकिन एक जगह आके मिलत है। हाँ। जैसे कि नदी रहिथे। नदी रहिथे, हाँ। अलग-अलग जगह से पानी आथे, वो एक नदी में जाके वो समुंदर में जैसे भी मिल जाथे। हाँ। त उही हमर पिक्चर दर्शात हे, जैसे कि नदी भी एक ऐसे कि बेटा जिंदगी जैसे ही रहिथे, हाँ। बहते रहना है, चाहे कैसे भी, कहीं भी मुड़ना हो, कम गहरा, ज्यादा गहरा है, पर चलते रहना है। हाँ। वही हमर फिल्म भी दर्शात हे, सिंपल अउ मीनिंगफुल फिल्म है। लोगन मन ला स्टोरी में का कुछ देखे बर मिली? सब यही सोचथे कि बस वही होही कि ड्रामा होही, हाँ। थोड़ा सा एक्टिंग होही, ओकर बाद में बस फिल्म खत्म। तो का कुछ आप मन एमे कुछ नवा लेके आत हो खारून पार में? शुरू करना है? बताओ। ठीक है, आप ही बता दो। हाँ। नहीं, सर बताइए। नवा ऐसे है कि मोला लगथे कि हर इंसान के अपन एक कहानी होथे। हाँ। अउ जौन भी आप मन, मैं, जतका भी दुनिया लोग बाग मन इहाँ रहिथे, वो अपन अपन दैनिक समस्याओं में फंसे रहिथे। हाँ। हर एक आदमी की एक जटिल समस्या है, चाहे वो झाड़ू लगाए, चाहे वो अंबानी रहे, एकर बीच में जौन भी आदमी है, सबके एक जटिल व्यवस्था है। सब ला ना एक ही चीज नहीं समझ आथे कि अगर अच्छा होथे त का करना है अउ जब बुरा होथे त का करना है। तो दैनिक समस्याओं में बिना फंसे हर दुनिया के अच्छा बुरा चैलेंज ला कैसे आप मन पार कर सकत हा, एक कहानी के माध्यम से आप मन ला देखे बर मिलही आम आदमी के। अच्छा। मैं ये नहीं कहत हूँ कि आप मन के पास बहुत ज्यादा पैसा है तो आप मन दुनिया के सब खुशी ला हासिल कर सकत हा, ऐसे नहीं है। आप मन ला ना वो माध्यम बोलथे ना, जैसे प्रकृति बैलेंस बनाथे, अच्छा। इक्विलिब्रियम, वो चीज ला एमा देखे बर मिलही। काबर के पांच किरदार मजाक नहीं होय एक जिंदगी में, और उन पांच किरदार के ओखर मम्मी पापा, मोर मम्मी पापा, हाँ। ओखर कुछ कहानी, और अलग अलग माध्यम से अलग अलग भावना ला कैसे एक फ्लो में लाए बर है। वो नदी के नाम से जेकर आप नाम ले हा बहुत बढ़िया तरीके से, खारून पार, ओखर कहानी है। ओकर कहानी है। लेकिन जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे तो जो दर्शक मन रहिथे ओकर मन के मन में ये रहिथे कि एक हीरो एक हीरोइन रहे तो ठीक है, लेकिन अगर बहुत सारा किरदार रहिथे तो कंफ्यूज हो जाथे। अगर तीन हीरो ला एक साथ देखही खारून पार फिल्म में तो लोगन मन ला का खास देखे बर मिलही कि ऐसे का रही कि लोगन मन ला अपन तरफ खींचही ये फिल्म ह? मोला लगथे कि कहानी के माध्यम लोग बाग के समस्या हवय। हाँ। एक 80 रुपए के टिकट चाहे 150 रुपए के टिकट, अगर अपन संभावना ला बेहतर तरीके से कहानी के कथनकार में देख सकत है लोग बाग में, तो बाहर निकल के ना कुछ बढ़िया माध्यम बनही। वो जमाना गे कि मोला लगत है एक ठन हीरो आही अउ बोलही के ऐसे ऐसे तीन चार पंच लाइन, हुक लाइन मारही अउ निकल जही। काबर के लोग बाग मन फोन में ना OTT, हाँ। यूट्यूब के माध्यम से हर टाइप के कहानी ला देखत है। अब हमन के अतका ड्यूटी बन गए है कि वो 2.5 घंटा तक उमन ला रोकना है वहाँ। हाँ, वही। तो या तो मैं देखा, पेड़ के नीचे अगर कोई बूढ़ा बाबा बैठे है, अगर आप जाके पूछा कि मैं पहली बार ये अभी शिवरीनारायण आया होगा, हाँ। मोला ना वो जगह में जाना है। अच्छा। तो ये नहीं बताएंगे कि जगह में कैसे जाना है, वो पहले बताएंगे शिवरीनारायण कैसे बना। और आप, मैं मजाक नहीं करत हूँ, आप मन रुक जहा ओती रहे, आप मन सुने लगहा। तो ये कहानी है मैडम, ये कहानी है, ये ना आपके जहन में उतर जही, ब्लड में घुल जही, और आप मन जब बाहर आहा ना, तो मोला लगथे एक एक कैरेक्टर ना अपन आप ला बोलही, भाई मोर साथ अगर बबलू ऐसन होए है ना, हाँ। तो मैं ऐसे करहूँ। आपके कैरेक्टर के बारे में आप थोड़ा बताओ कि आप किस टाइप से मोर कैरेक्टर्स तो नहीं है, मैं तो ये बोल के साइन करे रहे हूँ, ईमन, मोर भाई बंधु ईमन, कि मैं भाई सिंगल हीरो करता हूँ, मोर तीन चार हीरो नहीं पसंद। हाँ, हाँ। काबर के मैं हीरो आदमी हूँ रियल लाइफ में भी। अच्छा। और मोर काम ये है समाज में बेहतर व्यवस्था बनाए रखना। फिर मोर घर हो चाहे समाज, पर ईमन मोला एक्स्ट्रा एक्स्ट्रा पैसा दे के कि नहीं नहीं कर ले आप मन एक मूवी करा भैया, पहली पहली मूवी है, त मैं कुछ, मोला तो ऐसे कैरेक्टर देंगे मैं आप मन मोला सिर्फ और सिर्फ थिएटर में पहचान सकत है। ना मोला गाना दे है ना कुछ। अच्छा। और मैं अतका खुश रहे हूँ जब मोला गाना नहीं दिस, काला दे रहा था तो शील भाई ला जब मैं देखे हूँ, हाँ, हाँ। तो मोला नहीं, मोर से बेहतर आदमी है भाई। तब मैं बोले नहीं नहीं, फिर ठीक है। और मोर गुरु, मोर कर्ता धर्ता छत्तीसगढ़ के, एला मैं देख देख के बड़े हुए हूँ। हाँ। और तोर एज मोर एज तो बड़े कैसे हो गए? तो एखर तीर ना, मैं जैसे थोड़ी देर पहले मैडम आप मन ला बोलत रहेंव। मेल मिलाप अभी इंटरव्यू में देखत हन, उतना मेल मिलाप फिल्म में है कि नहीं, थोड़ा अलग है? अच्छा। मैडम, ये ना कैमरा के माध्यम से ना वो चीज दिखाना है, जेन समाज में बेहतर व्यवस्था बना सके। हाँ। एखर बाद ना आप मन मोला इंस्टाग्राम में फॉलो नहीं करा, मतलब शील भाई भी नहीं करे। अच्छा। त मोला लगथे मोला फॉलो करना चाहिए। अच्छा। काबर के मैं बेहतर व्यवस्था बनाए के, जैसे मैं बताया, मोर पास अगर शरीर है और आत्मा है, तो मैं आपको इक्विलिब्रियम ला दिखाता हूँ, ना कि सिर्फ काम ला। हाँ। तो मोला लगथे इन दोनों ला मोला फॉलो करना चाहिए, अच्छा। बट नहीं करा। अभी नहीं करे फॉलो। अभी नहीं करा। तो अभी हमन ला बोले हैं कि हंस हंस के सब चीज ठीक ठीक बोलना। पर मोर सन एक ठन दिक्कत है कि मैं सब चीज सच सच बोल देता हूँ। एकर सेती मोर तीर ना पूछ के मैडम, आप मन ना मोर गुरु, मोर एक पॉइंट में, जैसे कि आप मन कहते हो रोमांस के जो एंगल है, जैसे कि वही सीधी भाषा में कि वही घिसा पीटा दिखाते का वही रोमांस ऐसे करके। हाँ। पर एमा जो, अगर मैं, जैसे मैं बताया हूँ कि रानी मोर जिंदगी में आथे, हाँ। और एकर विशाल भाई की कैरेक्टर के नाम? वो मेरी हीरोइन है। मतलब एकर भी एक रोमांस, हाँ। रोमांस नहीं, रोमांस भाई बस करत है, अच्छा। कवर करत है। वो रोमांस भी नहीं, बहुत ही रियलिस्टिक तरीके से दिखाया गया है। ऐसे नहीं कि पहली नजर में प्यार होके एकदम सब चांदी होथे, असल जिंदगी में वैसे नहीं होय। अच्छा। बहुत आप जिंदगी देखे ल पड़थे, उतार चढ़ाव साथ में, तो वो सब दिखाए गए हैं। और तीन झन हन, तीनों के जो अगर पार्टनर भी है, यानी को एक्टर हीरोइन भी है, तो ओकर साथ भी एक अलग तरीके से तीनों के अलग-अलग कहानी है। अच्छा। वो बिल्कुल ऐसे रोमांस की वो हो गए, तहान ले प्यार में डांस करत हन। हे, थोक बहुत है, अब सिनेमैटिक तो दिखाना ही पड़ी सब मन ला। अच्छा। पास तो हीरोइन नहीं है, घर पत्नी तक हो। अच्छा। मैं अकेला इसने थोड़ा कोना में बिताया था सन। तो कभी वो फिल्म में गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड बने के ऐसी कोई चांस नहीं है? गाना है भाई के। अच्छा। कौन से तारीख के आथे भाई? घुमा फिरा के मारे। गाना कौन से तारीख के आथे? 15। 15 तारीख के गाना आथे मैडम। ठीक है। मैं फैन हो गया हूँ खैर पिक्चर में। ओके। पिक्चर कहाँ देखे? अरे मैं दू तीन, दू पकड़ देख डरे। एल्सा घोष है। हाँ। रानी किरदार करथे, बहुत खूब निभाए। खूब। और बहुत बढ़िया। रिया के पारो जो एकर भाई हो, एकर हाँ, मोर सिर्फ दोस्त हवे, मोर कोई रोमांटिक नहीं, भाई के रोमांस है। और सर के तो अतका खतरनाक रोमांस है, आप मन बोरा ओरा देख के डर अच्छा। दीक्षित सर, हमेशा जो है आप मन ला हमर एक ठन विलन के किरदार में देखथन। घर जैसे ही थिएटर ले भी बाहर निकलथन तो लोगन मन ये सोचत होही आप ला देख के कि अब एक फाइट मत, काहे कि विलन के किरदार में अब तक की फिल्म में हमन देखे हन आप मन ला। फिर ये फिल्म में जो है सुने हो कि थोड़ा आप मन अलग किरदार निभात हो इसी करके, तो ओकर बारे में थोड़ा सा आप बताओ। अलग किरदार ऐसे है जैसे पिक्चर के नाम है खारून पार। हाँ। नदी होथे, नदी ऊपर से ना शांत दिखथे, अंदर से ओकर नीचे बहाव बहुत तेज होथे, बहुत हलचल होथे ओकर नीचे। तो मोर कैरेक्टर वैसी है। अच्छा। ऊपर से बहुत शांत है, हाँ। लेकिन अंदर से बहुत उथल पुथल है। उथल पुथल ओकर कैरेक्टर में। हाँ। तो कैरेक्टर ऐसे है वो। और जैसे खारून है, एक नदी, जैसे शील बताइस कि एक नदी तब बनथे जब बहुत सारा नदी आके, छोटा छोटा आके मिलथे और बड़ा सा रूप ले लेथे वो। ये पिक्चर भी बिल्कुल सेम है कि पांच झन के कहानी चलत है। अच्छा, आप मन बात करत रहे हो कि छत्तीसगढ़ के बाकी पिक्चर भी देखे हन, का अलग है एमा? ऐसे है, मैं गारंटी दे सकत हूँ कि ये पिक्चर देख के निकली, जेन भी निकली देख के, तो ओला लगही कि हमर बीच के कहानी। यही चीज एक्स्ट्रा, मतलब हीरोइज्म वाली फिल्म नहीं है। ये फिल्म है आप हमर बीच के कहानी। जैसे आप देख के निकलू तो आप ला लगही कि आप रानी हो। बिल्कुल। ठीक है, जैसे शील है, हाँ। एक आज की डेट में हमर जो युवा है, छत्तीसगढ़ के युवा है, ओकर रिप्रेजेंट करत है यहाँ। बबलू। बबलू जो कैरेक्टर है, वो रिप्रेजेंट करत है ओला। ये मतलब ये जैसे भी हो, लेकिन एकर पिक्चर में मतलब मैं तो हैरान हो गया हूँ कि एला शांत रखना बड़ा मुश्किल है। और ये पिक्चर में अतना शांत कैसे है? अच्छा। हाँ। विपरीत किरदार। मतलब एकदम विपरीत कैरेक्टर। ठीक है, एकदम उल्टा कैरेक्टर करे है और बोलथे कि मोर कुछ नहीं है, ये है, वो सब बकवास है। हाँ। वो फुटेज खाए के तरीका है एकर। अच्छा। लेकिन हकीकत ये है कि बहुत कमाल काम करे है। हाँ। और जेन करे है कमाल काम, ओकर नाम नहीं ले, पूरा और ये जो सब कैरेक्टर है, सबके अपन अपन जिंदगी के समस्या है। हाँ। आम जिंदगी के कहानी है, ऐसे नहीं, कुछ एक्स्ट्रा ऑर्डिनरी नहीं है। आम जिंदगी की कहानी आपके साथ भी ऐसे होत होही। हाँ। एकर साथ में सब कैरेक्टर के साथ होत है। और वो सब कहानी अपन अपन जगह में चलत है, अपन अपन प्रॉब्लम झेलत है और वो जाके एक जगह जुड़ जाते है। अच्छा। वो पूरा कहानी एक जगह आके मिल जाती है। जैसे नाम ही वैसे है कि पांच किरदार एक कहानी, है ना? तो हाँ। तो एकर मतलब जो है ये समझे जात हवे कि सब जैसे कि नदी हर तरफ से आके एक जगह एक जगह मिलथे, तो बस वही कहानी। और एमा भले प्रचार में बोलथे कि पांच किरदार एक कहानी, हाँ। छठवाँ किरदार नदी है एमा। अच्छा। जो नदी है, वो छठवाँ किरदार है। काबर कि जो भी कहानी है, वो नदी के इस पार है और ए पार है। अच्छा। हाँ, तो वो नदी जो दिखे में तो ओकर प्रॉब्लम दिखाई नहीं दे, हाँ। लेकिन अंदर ओकर का का प्रॉब्लम चलत है, कतना गहराई है, कहाँ पानी कम हो गए है, कहाँ जाके वो सब जो समस्या नदी के है, वो सब अपन जिंदगी के समस्या है। वो समस्या लेकर आगे बढ़थन और वो पूरा छोटा छोटा धारा मिलके एक बड़ा नदी बनाथन, जेकर नाम है खारून पार। खारून पार, बहुत बढ़िया। तो जैसे फिल्म की स्टोरी आप मन के पास आइस होही, है ना, साइन करे के बात आइस होही कि फिल्म करना है, ऐसा करके स्टोरी पढ़े के बाद में का दिमाग में आइस हे, का सोचे हो कि फिल्म ला काबर करना चाहिए और अगर नहीं भी करना है तो काबर, इस टाइप से? देखो, बहुत अच्छा सवाल है। जब मैं खुशी के ठिकाना नहीं। नहीं, मैं जब ये टीम से मिले रहेंव मैं, हाँ। जब मोला बलाइस ये कहानी बर, तो मैं सब नया टीम रहिस पूरा। हाँ। तो मैं थोड़ा डर्रात रहेंव कि एमन का करही, और सब यंग है, अच्छा। मतलब सब 25, 26, 27 साल के टूरा मन है। ये मन का कर लिही, मैं ये सोचत रहेंव पहले स्टार्टिंग में। फिर जब मोला कहानी सुनाइस तो कहानी सुन के मैं इम्प्रेस हो गया हूँ कि कहानी कमाल है। ठीक। और कहीं ना कहीं मोला झलक आइस life in a metro. Life in a metro, मसान, वो पिक्चर के मतलब टेस्ट आइस मोला। मैं बोलेंव कहानी तो बहुत अच्छा है, मतलब एमन कर पाही नहीं कर पाही, मोला कॉन्फिडेंस नहीं रहिस कि एमन बहुत अच्छा करही। फर्स्ट दिन जब शूटिंग करे हूँ तभी समझ गए रहेंव कि एमन कमाल करही। और ओकर बाद एमन के साथ में एक वेब सीरीज करे हूँ, सरकारी अफसर। सरकारी। अब सरकारी अफसर आज पूरा छत्तीसगढ़ गवाह है ओकर, कमाल की वेब सीरीज बने है। और ऐसे एक भी वेब सीरीज आज तक छत्तीसगढ़ में नहीं आया है। पूरा छत्तीसगढ़ ओला वेब सीरीज ला प्यार करत है। तो वैसे ही खारून पार, मैं तो बिल्कुल निश्चिंत हूँ, मैं अभी तक देखे नहीं हूँ खारून पार ला, लेकिन निश्चिंत हूँ कि पिक्चर कमाल बने हुए है, काबर कि टीम कमाल है। टीम। और जब टीम अच्छा काम करथे ना, एकजुट होके काम करथे, तो फिर नदी समुंदर में मिले, चाहे कहीं भी मिले, वो अपन अस्तित्व बना ही लेथे। बहुत बढ़िया। फिल्म में आपके वाइफ भी आपके साथ में काम करत है। मोर वाइफ? हाँ। राया मानही तो कर लूँ। राया बहुत अच्छा कैरेक्टर, मतलब एक एक्टर है, हाँ। जेन मोर वाइफ के कैरेक्टर में है पिक्चर में, राया, और मुंबई से है। अच्छा। अभी ओकर पिक्चर आथे दंतेला, जेमे साहब हीरो है। अच्छा। और ओमा राया एकर हीरोइन है। अच्छा। और ये पिक्चर में छीन लेहूँ तभी गुस्साए बैठे। अच्छा। तो ये पिक्चर में राया बहुत कमाल काम करे है। एल्सा ला तो पूरा छत्तीसगढ़ जानथे और एल्सा हमेशा बहुत अच्छा काम करथे। शील के साथ पहली बार काम करे हूँ, कमाल। एकर साथ मैं काम कर चुके हूँ पहली। अच्छा। भले पर्दा में एक साथ नहीं दिखे हूँ, हाँ। लेकिन काम कर चुके हूँ एकर साथ। तो मैं एकर एनर्जी ले जानत हूँ, शुरू ले जानत हूँ। शील के साथ पहली बार काम करे हूँ। अच्छा। बहुत बहुत सुलझा हुआ एक्टर है। और कमाल, मतलब ये सब देख के ऐसे लगथे कि आने वाला जो छत्तीसगढ़ के भविष्य है, बहुत बहुत शानदार है। ऐसे ऐसे कमाल के कलाकार मन है और ऐसे कमाल की टीम है, तो छत्तीसगढ़ के भविष्य बहुत सुखद है। सुखद है। फिल्म इंडस्ट्री ला लेके का सोचथो आप मन, काहे कि वैसे तो फिल्म बहुत आथे। देखो क्या है, जब तक बदलाव नहीं आए, तब तक कोई भी काम सफलता नहीं पा सकता। बदलाव बहुत जरूरी है। और बदलाव कैसे आही? जब नया डायरेक्टर आही, नया टैलेंट आही, नया आर्टिस्ट आही, तब बदलाव आही। नया कहानी आही, तब बदलाव आही। और ये खारून पार ओला प्रूव करही। एकदम अलग हटके कहानी है, जो छत्तीसगढ़ में आज तक हमन फिल्म देखथन, वैसे कोई कहानी नहीं है। छत्तीसगढ़ी फिल्म जरूर है, लेकिन मैं बोलत हूँ ना, ऐसी लगही फिल्म देख के कि हमन अपन जिंदगी ला देखत हन, हमर जिंदगी के समस्या ला देखत हन। तो कमाल फिल्म बनाए हैं और बहुत सुघर कहानी, सुघर कलाकार लिए हैं। और एमा सबसे ज्यादा तारीफ तो डायरेक्टर मन के होना चाहिए, दिव्यांश और साईं के, कि कमाल काम करे हैं ओमन। और पूरा टीम, इनसाइड मी के जो पूरा टीम है, ओमन तो प्रूव कर दिए अपन आप ला सरकारी अफसर बना के कि ओमन कितना अच्छा काम कर सकते हैं। और खारून पार में भी दिखाए हैं ओमन। और निश्चित तौर पर ये छत्तीसगढ़ के बदलाव की शुरुआत है। बदलाव के, बहुत बढ़िया। तो देख सकथो आप मन कि कैसे जो है फिल्म में आप मन ला नवा नवा चीज देखे बर और सुने बर मिली, ये आप मन जो है ये वीडियो के माध्यम से देख सकथो। अब आप बबलू जी, जी। थोड़ा सा अब अपन लाइफ स्टाइल के बारे में बता दो कि कहाँ ले जो है आप मन शुरुआत करे हो, आज जो आप ये फिल्म भी करत हो, तो थोड़ा सा दर्शक मन ये भी जानना चाहते कि भाई ठीक है, खारून पार में और ये भी जानना चाहते दर्शक मन कि असल जिंदगी में रानी कौन है? हाँ, असल जिंदगी में रानी कौन है, ये भी जानना चाहते हैं। तो ये थोड़ा सा हमन जानना चाहते हैं कि हमर दर्शक मन सब यही देखत हे, अतना स्मार्ट स्मार्ट अगर हीरो मन है भाई, तो ओकर मन के हीरोइन मन भी रियल लाइफ में होही, फिल्म के दुनिया ले बाहिर। तो एकर बारे में थोड़ा सा बताओ। हीरोइन के बारे में। अच्छा, ये बता दो, जेन हीरोइन फिल्म में है, वो ज्यादा अच्छा लगथे कि जेन रियल लाइफ में हीरोइन है, वो ज्यादा अच्छा लगथे? अच्छा, बढ़िया सवाल है। रेजिलियंस है, बाउंस बैक। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। रियल लाइफ मतलब फिल्म के वो शूटिंग, एक्शन, पैकअप तक ठीक है, हाँ। ओकर बाद तो घर जाना है भैया अच्छे से। अच्छा। हमेशा घर ही हो रही। और शुरुआत में करे मैं इंजीनियरिंग कंप्लीट करे मैं पहले ही। हालांकि मोला फोर्थ सेमेस्टर में पता चल गया रहिसे कि हाँ, मोला अब सीरियसली एक्टिंग ही करना है। मॉडलिंग से शुरुआत करे रहे हूँ मैं, मिस्टर छत्तीसगढ़, यहाँ के सब पार्टिसिपेंट करे रहे हूँ। नील सर फोटोग्राफर है, ओकर मन के इवेंट होय रहिसे अंबुजा मॉल में, मोला याद है आज भी। तब मैं टैलेंट राउंड में ना, हैदर जो फिल्म है शाहिद कपूर के, ओकर एक्ट परफॉर्म करे हूँ। हाँ। वो लगभग 1-1.5 मिनट के मोनोलॉग है। और तो वो और बिट्स जो बीआईटी कॉलेज है, तो वहाँ इवेंट होथे ओजस, मिस्टर ओजस। तो सबसे मतलब ज्यादा क्राउड के बीच वहाँ परफॉर्म करे हूँ, लगभग 2000 जन होही ऑडिटोरियम में, बहुत बड़े ऑडिटोरियम है। और वहाँ जब करे हूँ तो वो जो मतलब दो माइक लगे रहिसे, एक एती, एक एती, और एती जाओ तो एती ताली बजाए, तो वो वहाँ से मतलब प्रोत्साहन मिलिसे। और तहाले घर वाले मन बोलिस जैसे मिडिल क्लास कि भाई जाए बर मुंबई में, जो भी युवा मन देखत हे, थोड़ा फाइनेंशियल बैकअप लेके जाना जरूरी है मुंबई। काबर ऐसे नहीं होय कि आप कतको भी मेहनती क्यों ना हो, टैलेंटेड क्यों ना हो, हार्ड वर्किंग क्यों ना हो, लेकिन जाए के बाद थोकन अपन ला पैसा की जरूरत पड़थे कि कुछ दिन में सर्वाइव कर लो। त घर वाले मन किहिसे कि भाई ते मोला इंजीनियरिंग के डिग्री दे, हमन तोला जाए बर पैसा देबो। अच्छा। त इंजीनियरिंग कंप्लीट करके गे हूँ, ओकर बाद अभी 6.5 साल हो गए हे। अउ ले चलूँ अपन दुआरी मोर पहली फिल्म रिलीज हे छत्तीसगढ़ में, ओकर बाद मेरी माँ कर्मा, अउ अब ये, अउ एकर फिल्म हा बर जो मोला प्रेजेंटेशन जे आप मन के हाथ में है, जब व्हाट्सएप में सीधा फोन में हल्का सा बात हो रहिसे, काबर वो समय में रामायण फिल्म की शूटिंग करत रहे हूँ। अच्छा। अउ जैसे मैं देखे हूँ ये स्टोरी ब्रीफ जो प्रॉपर पूरा रहिसे, मतलब वाह, मतलब अप्रोच करे के जो तरीका रहिसे, मतलब मजा आ गया, बहुत प्रोफेशनल। तब मैं एक सीधी फिर हाँ करके अब चलत हे ओकर बाद। ठीक है, विशाल जी, आप बताओ, कंपटीशन बहुत है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, चाहे बॉलीवुड इंडस्ट्री में जान, चाहे हॉलीवुड इंडस्ट्री में। कंपटीशन के बीच में खुद ला कैसे प्रूव करथो कि नहीं, मैं भी बेहतर कर सकथों, ऐसे करके अपन कॉम्पिटिटर कोनो ला मानथो या फिर लगथे कि कर लूँ मैं? बहुत बढ़िया सवाल है मैडम। ये मोर पर्सनालिटी के लायक सवाल है। मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ इहाँ छत्तीसगढ़ के, जिन पहली ऐसे सवाल पूछे, पूरा छत्तीसगढ़ में अभी तक मोर से ऐसे सवाल कोनो नहीं पूछे। तीन पिक्चर रिलीज हो गए। जब एक इंसान, जैसे मैं थोड़े पहले आप ला बतात रहे हूँ, अपन शरीर और अपन आत्मा के प्रति जिम्मेदार हवे, वो समाज के प्रति सबसे बेहतर जिम्मेदार इंसान होही। ओकर पास शक्तिमान, सुपरमैन या स्पाइडरमैन जैसे ताकत होए जरूरी नहीं है, अंदरूनी शक्ति होना बहुत जरूरी है। मोर से बेहतर ए फील्ड में मैं कहत हूँ, मतलब एक्टिंग फील्ड में हीरो ना पैदा होए हे, ना मोला लगथे पैदा होही। एकर पीछे रीजन हवे, हर एक सेकंड ला सिनेमा में 70 एमएम स्क्रीन में देख के अपन आप ला खुदे खुदे गूज बम्स आ जाए। त देन अगर कोनो मोला रोक दिही सिनेमा में एक हफ्ता मोर पिक्चर ला, तो 7 दिन के बाद आठवां दिन आप भीड़ ला नहीं रोक सका। साला मोला ऐसे लगथे कभी कभी कि आप मन मोला जेड सिक्योरिटी से बाहर करहा, पब्लिक मन मोला नोचे बर तड़प जही, पर मोर अभी वो मौका नहीं आया मैडम। बोलते ना, एक क्लिक आप मन कंटिन्यू जिंदगी ला देथा, जैसे आप मन ये वीडियो बनाथा या जो भी माध्यम अपन जिंदगी में सामाजिक व्यवस्था ला बनाए बर देवथा, त मैं समाज के हीरो हूँ मैडम, बिना सुपरमैन शक्ति के। और ये मोर जहन में भी बइठे। और मैं छोटों ले प्यार, बड़ों ला इज्जत, बराबरी वाले से दोस्ती करना बेहतरीन तरीके से जानता हूँ। मोला सच्चा दोस्ती के आज तक तलाश है, मोला नहीं मिलिस। और मैं उस तलाश ला जारी रखूं, काबर के लोग बाग मन के दिल जीते ला मोला आथे और राज करे बर मोला इस सिनेमा के माध्यम चाहिए। एक जिंदगी मिले है मैडम, मैं आईएएस ऑफिसर बन सकत रहे हूँ, एकेडमिक करियर बहुत स्ट्रांग रहिसे मोर, इंजीनियरिंग बैकग्राउंड में ओपन सीट निकाले हूँ मैं, फ्री सीट, मोर 4 साल के फीस माफ रहिसे। और मैं माफी चाहता हूँ, जतका मोर टीचर मन पढ़ाए हैं, रेमंड के बुक, टाटा मैग्रो हिल की बुक, ओला बेच बेच के मैं अपन बाइक में पेट्रोल डलात रहे। काबर के लोग बाग मन ला इंडिया में डराए पहली जाथे कि पढ़बे नहीं त अच्छा जॉब नहीं मिलही, अच्छा नौकरी नहीं मिला त अच्छा छोकरी नहीं मिला, ऐसे करके ओकर माइंडसेट ला बिगाड़ देथे। Spiritual, mental, physical, emotional, financial, ये पांचों बैलेंस आप मन ला बनाए बर पड़ही। सिर्फ पैसा कमाए ला दौड़हा, त समाज में बेहतर व्यवस्था नहीं बन सके। लोग बाग मन काम के अलावा आपके पैसा के बात करही। पिक्चर हिट हो गे त पैसा है, पिक्चर फ्लॉप हो गे त हाँ, पिक्चर ठीक नहीं है। ये व्यवस्था ला सुधारे बर मोला ऐसे लगथे, मोर जैसे आदमी के 100 झन होना ज्यादा जरूरी। और मोर से अच्छा कलाकार आप मन ला मैं वादा करत हूँ, आने वाले 200 साल तक नहीं मिला। शाहरुख खान साहब के एक स्टेटमेंट आय, "I am the last star of the world," बोल रहे थे वो। अब ओकर पास बस एक प्रिविलेज है मैडम कि ओला मिल गइस मौका, और मैं अभी मौका के तलाश में हूँ। मोला लगथे खारून पार, भरत साईं सर, दिव्यांश, अइसन कंपनी जिम्मेदार होही वो इंसान के जेकर पास यूट्यूब पर फॉलोअर नहीं है, जेकर पास इंस्टाग्राम फॉलोअर नहीं है, काबिलियत है, स्किल्ड है, कैलिबर है, 70 mm स्क्रीन ला हिलाए बर। मोर में अगर कॉन्फिडेंस और आत्मविश्वास नहीं होही, त इमन टिकट तक नहीं खरीद पाही। मोला एक मौका के तलाश है मैडम, बहुत सारा प्यार और ब्लेसिंग्स के तलाश है। आदमी के रूह कांप जाही, अतकन अकन ब्लेसिंग्स मोला चाहिए। और ओखर बाद ही मैं शायद कुछ भी गलत सलत करहूँ, त उमन के प्यार मोला बचाही। जैसे अमिताभ सर ला पड़ गे रहिसे ना, चाकू बांच गे रहिसे, मृत्युंजय कुछ करवाए रहिन त। अतका प्यार के मैं तलाश में हूँ मैडम। त मोला प्यार अभी तक होए ही नहीं है कोनो तिरन, काबर के मोर सुबह शाम diet, fighting, swimming, horse riding सबके क्लास चलथे। मोर अपन बर मोर टाइम नहीं बचा है। दोस्त बाग मन तिरन मैं टाइम नहीं दे पाए हूँ। मैं जतका टाइम दे हूँ जहन ला, सिर्फ और सिर्फ सिनेमा ला दे हूँ। मोर घर में मोर माँ के बर्थडे कब आथे, ओला बुखार कब होही, मोला नहीं पता है मैडम। पर एक दिन मैं आने वाले जनरेशन ला चेंज करहूँ ये डेडिकेशन से। और कुछ ना कुछ पाए बर, कुछ ना कुछ छोड़े बर पड़थे। मोर सब छूट गए, मोर कुछ बाँचिच नहीं। त ये भाई बैठे हैं, मैं अपन आप ला बड़ा मानता हूँ। मोर दादा बैठे हैं, जिन मोला हमेशा चिल्ला के समझाथे, प्यार से कम। और बस यही जिंदगी है। 15-20 दिन जो इंखर साथ बीत जाथे ना, इमन ला देख देख के बड़ा मजा आथे। और जब जाए के मन होथे, तब आंख में आंसू रहिथे कि अरे यार, यही टीम मन तिरन एके पिक्चर क्यों बनात हो, 100-50 पिक्चर क्यों नहीं बना लो? मोर बात खत्म नहीं होय, विंड के डायरेक्शन चेंज हो जाही। एकर ले पहली अब मैं सर ला बढ़ात हूँ। नहीं, बोला क्या बोला मैं? सवाल, मैडम, सवाल सच में मैं प्रणाम करता हूँ आपको। ऐसा सवाल किसी ने मेरे से आज तक नहीं पूछा, इसलिए मैं वो हर जवाब दिया जो पॉसिबल था। Thank you so much. मोर तो सब सुन ले हो आप, मोर से कम। ठीक है। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शील वर्मा और मैं बबलू के किरदार करत हूँ हमर फिल्म खारून पार में। मोर नाम है एवरग्रीन विशाल और मैं विवेक के कैरेक्टर करत हूँ। और मैं क्रांति हूँ और पिक्चर में भी क्रांति की कैरेक्टर कर रहा हूँ। और ये पिक्चर आथे 12 सितंबर के। 12 सितंबर के। अब की बार खारून पार।